Assalamualaikum and hello my YouTube family. My today video is going to be regarding medical term called IVF, in vitro fertilization, or surrogacy pregnancies. I got lots of queries from my friends in my circle on YouTube requesting me to guide them in a simple words. So I am well apologetic in advance to my overseas viewers, especially from Russia and those who understand English, because I'm going to speak to my countrymen today in simple Urdu to explain them what is this and how it works. ओके दोस्तों, देखें, दो चीज़ें हैं, एक है इन विट्रो फर्टिलाइजेशन और एक है सरोगेसी। ठीक है, इन विट्रो फर्टिलाइजेशन में यह होता है कि हम उन लोगों को जो कपल होते हैं मियाँ बीवी, अगर उनकी कुदरती तौर पर हमल नहीं ठहरता है तो फिर उनको टेस्ट ट्यूब या IVF वाला ऑप्शन दिया जाता है। ठीक है, जिसके अंदर ये होता है कि आदमी के स्पर्म लिए जाते हैं और औरत के स्टिमुलेटेड ओवरीज से जो एग्स होते हैं वो लिए जाते हैं। ठीक है, फिर उनको मिलाकर फर्टिलाइज किया जाता है, जिसको आप कह सकते हैं कि तुखम और बेज़े का मिलाप कहलाता है वो, या उसको अम्ल ज़रख़ेज़ी भी आप कह सकते हैं। और उसको भी जब हम एक डिश में करके करते हैं तो उसको मिलाने के बाद हम उसको औरत के अंदर उसकी जो रहम होता है, वो जो वोम होता है, उसके अंदर उसको वापस डाल देते हैं। आप सिंपल लफ्ज़ों में इस तरह समझ लें आप। अच्छा, जो कुदरती तौर पर जिनको नहीं हो सकती प्रेगनेंसी या हमल नहीं ठहरता लेडीज़ का, उसकी वजूहत हो सकती हैं। आदमी की तरफ से ये हो सकता है कि जो सीमेन है, जो स्पर्म की क्वांटिटी है, जो कि 19 मिलियन से 20 मिलियन से लेकर 120 मिलियन तक होने चाहिए, हो सकता है कि उसकी क्वांटिटी कम होती है, जिसकी वजह से वो अमल नहीं हो पाता। दूसरा ये हो सकता है कि उसकी मोटिलिटी यानी कि उनकी मूवमेंट यानी कि उनकी हरकत इतनी ना हो कि वो उस अमल का हिस्सा बन सकें। इसी तरह औरतों की तरफ से भी कोई ना कोई मसला हो सकता है, जो कि कोई बीमारी हो सकती है या ओबेसिटी भी हो सकती है, मगर बहुत सी दफ़ा रीज़न्स जो होते हैं वो अननोन होते हैं। तो फिर ऐसे जो कपल होते हैं उनको IVF का मशवरा दिया जाता है। और जैसा कि मैंने आपसे कहा कि IVF करने का बड़ा आसान तरीका है। जो औरत की जो ओवरीज को जो हम स्टिमुलेट करके उसके जो अंडे निकालते हैं, एग्स लेते हैं, आदमी के स्पर्म लेते हैं, उन लोगों को आपस में मिलाते हैं और वापस औरत के रहम में डाल देते हैं, और इस तरह प्रेगनेंसी उसी औरत के अंदर जन्म लेती है या परवास चढ़ती है। 9 महीने का जो अमल होता है। बहुत सादा लफ्ज़ों में, इसमें मैंने कोई आपको मेडिकल की टर्म नहीं बताई। अच्छा, जो दूसरी तरफ आ जाते हैं जिसको सेरोगेसी कहा जाता है, आजकल बड़ा मशहूर है, ख़ासकर शोबिज़ की इंडस्ट्री में, ख़ासकर हमारे जो पड़ोसी मुल्क हैं वहाँ पर ये बहुत आम चीज़ है। सबसे पहले तो आप ये समझ लें, सेरोगेसी का मतलब ये हो गया कि किराए का रहम, किराए का यूट्रस। इसमें यह होता है कि आदमी के स्पर्म लिए गए और औरत के एग्स लिए गए, एम्ब्रियो बनाया गया, ज़ाइगोट किया गया, और वो किसी दूसरी औरत के जिस्म में डाल दिया गया। ठीक है, इसको आपने कहा कि someone took the uterus on rent, यानी कि किराए पे आपने कोई रहम लिया और उसके अंदर डाल दिया। स्पर्म आदमी के थे, एग्स औरत के थे, आपने फर्टिलाइज करके एम्ब्रियो बना के किसी और के जिस्म में डाल दिया। अब वो हमल वो औरत जो कपल है उनके नहीं, किसी और औरत के पेट में परवास चढ़ रहा है। ठीक है, जिसको हम कहते हैं किराए का रहम। तो बहुत सिंपल सा डिफरेंस है। IVF के अंदर जो होता है वो मियाँ बीवी के जो अपने स्पर्म्स और अपने जो एग्स होते हैं वो उसी औरत के अंदर होता है, अपने ही उसके रहम के अंदर, और सेरोगेसी में कोई किराए का दिया जाता है। ठीक है। अच्छा, जो सेरोगेसी में होती है उसकी वजूहत हो सकती हैं, स्पेशली जो लेडीज़ होती हैं उनकी जान को ख़तरा हो सकता है, जैसे अल्लाह ना करे कैंसर हो, हार्ट डिसीज़ हो, सीवियर डायबिटीज़ इश्यूज़ हो, या बहुत सारी ऐसी प्रॉब्लम हो जिसकी वजह से वो प्रेगनेंसी को या हमल को कंसीव ना कर सकती हो।
اسی طرح آدمی کے اندر بھی وہی مسئلہ ہو سکتا ہے، جیسے میں نے پہلے بتایا کہ موٹیلٹی کا ایشو ہو سکتا ہے یا دوسرے ایشوز ہو سکتے ہیں، یا پھر جو شوبز کے لوگ ہوتے ہیں ان کو اپنی فزیک کا اپنی جو ان کی جسم ہوتا ہے اس کا بڑا خیال ہوتا ہے، تو وہ اتنے عرصے تک وہ ہم برداشت نہیں کر سکتے اپنی انڈسٹری سے آؤٹ رہنا، تو پھر وہ اس چیز کو پریفر کرتے ہیں۔ اور ہمارے سامنے بے تحاشا مثالیں ہیں، کرن جوہر کی، شاہ رخ خان کے تیسرے بیٹے کی، شلپا شیٹی کی، اور ایک لسٹ ہے جو چل رہی ہے۔ پاکستان میں سرگوسی شوبز میں مجھے نظر نہیں آئی، مگر ہمیں باہر کے ملکوں میں بڑی نظر آتی ہے۔ بہرکیف آپ سب کو جو ایک مقصد تھا سمجھانے کا، بتانے کا، وہ صرف اتنا ہی ہے کہ آئی وی ایف میاں بیوی کا ایک اپنا بچہ کہلائے گا وہ، اور سیروگیسی میں وہ بچہ کسی عورت کے تھرو آپ کرائے پہ حاصل کریں گے۔ اس میں مسئلے آ جاتے ہیں اسلام کیا کہتا ہے، اسلام کے حساب سے حلال ہے یا نہیں ہے۔ میں اس بارے میں کچھ کہہ نہیں سکتا کیونکہ میں تو خود طفل مکتب ہوں۔ ہاں، جہاں تک دماغ کہتا ہے کہ آئی وی ایف میں تو سمجھ میں آ جاتا ہے کہ جو لوگ قدرتی طور پر نہیں بن سکتے ماں باپ، ان کے لیے تو اچھا آپشن نظر آتا ہے، سمجھ میں بھی آتا ہے۔ مزید اس کے بارے میں علماء کرام سے آپ لوگ رائے لے سکتے ہیں، مگر جہاں تک میری نالج کہتی ہے کہ اس میں ایسا کوئی مذائقہ ہے نہیں، کیونکہ آدمی کے اسپرم میں عورت کے ایگ سے زائگوٹ اور ایمبریو بنا کے عورت کے جسم میں ہی ڈال دیا گیا۔ مگر سیروگیسی میں تو کلیئرلی نظر آتا ہے کہ یہ ناجائز ہے، جہاں تک میں سمجھتا ہوں، کیونکہ ماں وہی کہلائے گی جو بچے کو پروان چڑھائے گی، بھلے سے اس میں وہ اسپرم یا ایگز کسی کے بھی ہوں۔ مگر اگین یہ میری ایک رائے، اس پہ کسی کو ریلیجیسلی ایگری ہونے کی ضرورت نہیں ہے۔ براہ کرم جو علم بردار ہیں ان سے پوچھیں اور وہ آپ کو صحیح سے گائیڈ کریں گے۔ مجھ سے آپ نے ایک ریکویسٹ کی تھی ایک سادہ سی زبان میں آپ لوگ کو سمجھا دوں کہ طریقہ کار کیا ہے اور فرق کیا ہے ان دو چیزوں میں، تو وہ میں نے کوشش کی آپ کو سمجھانے کی۔ امید ہے آپ کو سمجھ میں آ گیا ہوگا، اور انشاءاللہ آپ کی کوئریز اگر مستقبل میں آتی ہیں تو میں کوشش کروں گا آپ لوگوں کو وقت کے ساتھ ساتھ صحیح سے اور سادہ زبان میں سمجھا سکوں۔ اس میں ہم بہت ڈیٹیل میں جا سکتے تھے میڈیکل کے حساب سے، تو اس کا فائدہ نہیں تھا، کیونکہ ایک عام آدمی تک بات پہنچنی چاہیے۔ جزاک اللہ خیرہ، دعا میں یاد رکھیے گا، اینڈ کیپ واچنگ، کیپ سبسکرائبنگ۔ بہت شکریہ۔